अष्टम स्कंद सप्तम अध्याय श्री शुकवाच व्यासनंदन अनुरागे कहती परीक्षित आगे ए देवदानवे कमेले प्रवेश होइले पाताले बासुकी निकटे मिलिले समुद्रे मंथन करिले गोविंद आज्ञा शिरे धरी अंशे अभय रूप धरी धरणी धरी एक रूपे मिलिले क्षीराब्धि समीपे देवे बेष्टित महागिरी रहिला विश्वरूप धरी देखि सकले तोष मने आरंभ समुद्र मंथने बासुकी फणा आग धरी देवंक तुले नरहरि बोलती असुरंकु चाहि तुम्बे पुछ धर जाई हरि वचन शुणी कर्णे असुर भाड़ी एक मने बोलती विष्णु मुख चाहि एकथा उचित नुहई स्वभावे सर्पर लांगुल केवे नुहई मंगलम आंबे देवंक पूर्वे जात पवित्र कश्यपंक सुत धर्म अधर्म आंबे जाणो आगम निगम प्रमाणु विख्यात जन्म कुलशील केमते धरी भूलांगुल आंभर एणे कार्य नाही हेमंत भाव चिते बई सर्व असुर एक मेळे रहिले क्षीर सिंधु कूले समुद्र मंथन उपेक्षी पुरुषोत्तम ताहा देखी ए पुछ धइले श्रीरंग सर्वदेवंकु घेनी संगम मंदर धरी बाहु बळे स्थापिले क्षीर सिंधु जळे स्वभावे गभीर जलधि योजन 5 लक्षावधि गिरी पड़िला रसा तले खोजी न पाइले सकले तीरे उठिले दुख मने बहन चाहि अन्योने दैव अति बलियार नासिला निज पुरुषकार देवदानव विष्णु पासे रही चाहिए 10 दिशे पाताल कुर्म रूप धरी पृष्ठे बसाई महागिरी उठिले घेनिगिरी बर तीरे देखती देवासुर जेसने सरोवर मध्य पृष्ठकु स्थापिके आनंदे गिरी योजन 15 तले रहिला अवशेष गोविंद माया जोग करी तक्षणे माया रूप धरी दहिले गिरी पृष्ठ देशे मस्तक लगाई आकाशे देखि आनंदे देवासुरे बासुकी धरी तेज भरे परते 3 गुण करी लभिले मंथन आवरी देव असुर बेनी भागे बासुकी धरी अति बेगे हुंकार करती मंथन शुण परीक्षित राजनम कच्छप गिरी घर सणे अनल लागिला तक्षणे गिरिजे कुर्म पृष्ठे थिला तक्षणे उश्वास होइला कंडु घर्षण सुख बुझी से कुर्म बेनी चक्षु बुझी सुखे निद्रित नारायण केशव अनल धारण पुणी गोविंद अंतरिक्षे मिलिले देवंक सम्मुखे देव असुर अल्प बल जानिले प्रभु आदि मूलम तक्षणे प्रभु भावग्राही देवदानव मध्य जाई पशिले ताहांकर चिते बल होइला अप्रमिते बासुकी देहे नरहरि पशिले बल रूप धरी सहस्रभुजे शून्यपते गिरियावरी हृदगते रहिले प्रभु आदि मूल शून्य देखती ऋषि बल आनंदे गगन आरोही स्तुति करती विष्णु चाहि पुष्प बरसी वेदनादे मुनिए कहती आनंदे देखती अध ऊर्ध चाहि हरिहु अन्य नदी सई उत्कट नादे सुरासुरे गिरी मंथती अति खरे महापर्वत घर सणे जले जे जल जंतु गणे जलधि संगे क्षोभ पाई सर्वे रहिले स्थिर होई बासुकी सहस्र बदने निश्वास छाड़े घन घने तार निश्वास दावा दल पुरिला दिग अंतराल निश्वास अग्नि धूम लागी देवदानवे दुख भागी सही न पारती मंदर ताकू देखि चक्रधर तक्षणे शून्य मेघमाल शीतल बर सन्ति जल क्षीर समुद्रे शीत तप्त रूपे पशिले जगन्नाथ ए बासुकी आदि जल जीवे तापु तरिले शीत भावे देवदानव देह गते माल कंकण थिला जेते सकल धूमे हत गर्भ नाही प्रभु पद्मनाभ जल सिंचने सुखी कले बळी समेत जेते थिले एमते बासुकी शरीरे अति मंथन गुण भरे गरल छाड़े अति दुखे बरसा प्राय शस्त्रमुखे जले पड़ते विष जाले जे जल जंतु थिले जले विकले बुली छटपटे पुणी गभीरे पुणी तटे से विष बेगवंत जाले दिग पुरिला अंतराले चकिते अर्ध ऊर्ध मध्य जंतुए पलांती विषादे डाकंती ऊर्ध मुख करी रख ए प्रभु शूलधारी न सहु विषर कषण तो पादे पशिलु शरण हर समीपे मुनिगण मिली करंती प्रदक्षिण
ଯେ ଦୁଃଖ ବନ ଧୂମକେତୁ ଅଶେଷ ଅପବର୍ଗ ହେତୁ ବିକଳେ ମିଳି ଶିବ ପାଶେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବିଷ ତ୍ରାସେ ମିଳି ସକଳ ପ୍ରଜାପତି ଶନିଦେବ ସାଇ ପାର୍ବତୀ ହେ ମହାଦେବ ସଦାଶିବ କେ ଜାଣିପାରେ ତୋର ଭାବ ତୁ ଭୂତ ଭାବନ ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣୀର ପ୍ରାଣ ରକ୍ଷା କର ଏ ବିଷ ସଂସାର ଦହିବ ଏଥୁ ଧର ସଦାଶିବ ଏ ସର୍ବଜନ୍ତୁକ ବଧ ମୁଖ୍ୟ ତୁ ନାଥ ଈଶ୍ୱର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କୁଣ୍ଡଳ ଇଚ୍ଛା ଯାର ମନେ ସେ ତୋତେ ଚିନ୍ତେ ନିତ୍ୟ ଧ୍ୟାନେ ଜଗତ ଗୁରୁନାଥ ତୁଇ ଯେ ତୋର ଶରଣ ପଶଇ ସୁଶକ୍ତି ଗୁଣ ତୋର ମଇ ସେ ଭାବେ ସର୍ବସ୍ଥିତ ହୋଇ ପ୍ରଳୟ କରୁନାଥ ତୁଇ ତୁ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ରୁଦ୍ର ହୋଇ ତୁ ବ୍ରହ୍ମା ପରମ ଗୁପତ ସଦ ଅସଦ ଭାଗବତ ପ୍ରକାଶୁ ନାନା ଶକ୍ତି ରୂପେ ତୁ ଆତ୍ମା ମୋହ କଳ୍ପ ରୂପେ ସର୍ବଦେବଙ୍କ ଆତ୍ମା ତୁମ୍ଭେ ଅଶେଷ ଯଜ୍ଞର ଆରମ୍ଭେ ଏ ଭୂମି ତୋହର ପାତ୍ର ବେନି ତୋ ବଳ ବହି ମେଦିନୀ କାଳ ଯେ ତୋର ନିଜ ଗତି ତୋର ବୃଷଣ ପ୍ରଜାପତି ଏ ଅଷ୍ଟଦିଗତ ଶ୍ରବଣ ତୋର ରସନା ବରୁଣ ନଭ ତୋହର ନାଭି ଦେଶ ନିଶ୍ୱାସ ବାତ ଅଣଚାଷ ପର୍ବତ ତୋର ଅସ୍ଥି ଜଙ୍ଗ ତୋର ଔଷଧିର ଓଘ ଏ ସାତ ଛନ୍ଦ ସପ୍ତ ଧାତୁ ତୁ ଧର୍ମ ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ହେତୁ ଓ ନାଥ ତୋ ପଞ୍ଚବଦନ ଯେ ଉପନିଷଦ ବଚନ ଅଷ୍ଟ ଉତ୍ତର ତିନି ଶତ ଯେ ବ୍ରହ୍ମ ମନ୍ତ୍ରଙ୍କ ଉକତ ଯେ ବ୍ରହ୍ମ ସର୍ବତତ୍ଵ ଧାମ ଯେଣୁ ତୋର ଶିବ ନାମ ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପେ ତୋର ବାସ ତୁ ବ୍ରହ୍ମ ପରମ ପ୍ରକାଶ ଅଧର୍ମ ତ ଶରୀର ଛାୟା ତୋର ଆଶ୍ରିତ ଘୋର ମାୟା ତ ତିନି ନେତ୍ର ତିନି ଗୁଣ ଯେ ଗୁଣେ ସଂସାର ଧାରଣ ଯେ ଛନ୍ଦମୟ ଶସ୍ତ୍ର ଶିକ୍ଷା ଏ ସର୍ବ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଦୀକ୍ଷା ଅଖିଳ ଲୋକପାଳ ତୁହି ତୋ ଅନ୍ତ କେହି ନ ଜାଣଇ ବିରଞ୍ଚି ବୈକୁଣ୍ଠ ତୋ ନାମ ସୁରେନ୍ଦ୍ର ଗଣେ ନୁହେଁ ସମ ପରମ ଜ୍ୟୋତି ତୁ ଆନନ୍ଦ କେବେ ଗୁଣେ ନୁହେଁ ଭେଦ ପ୍ରାଣୀ କି ଅନ୍ତ କାଳେ ଧରି ତୃତୀୟ ନେତ୍ରେ ତୁ ଆବୋରି କାମ ତ୍ରିପୁର ଘୋର କାଳ ଦକ୍ଷର ଯଜ୍ଞ ଧ୍ୱଂସ କଲ ଯେ ଅଛି ଶତ୍ରୁଭୂତ ଦେଇ ଯେ ଅବା ଲୋଭ କ୍ରୋଧମୟୀ ତାହାକୁ କରୁ ତୁ ଦନ ତୁ ନାଥ ଆଦି ନିରଞ୍ଜନ ପ୍ରାଣୀ କି କରୁ ଆତ ଜାତ ଏଣୁ ତୋ ନାହିଁ ଆଦି ଅନ୍ତ ଯେ ଆତ୍ମଜ୍ଞାନୀ ଏ ଜଗତେ ତୋ ପାଦ ଚିତେ ଅବିରତେ ଏ ସେବା ତପସ୍ୟା କରି ହଉଚେ ତୋ ରୂପ ଧ୍ୟାନ ଭାବେ ପୂଜେ ସେର ବିସୁତେ ନଡରନ୍ତି ଏ ଘୋର ସଂସାରୁ ତରନ୍ତି ଆମ୍ଭେ ଯେ ଘୋର ବିଷ ଭଏ ଶରଣ ଗଲୁ ତୋର ପାଏ ଏ ବିଷ ଭଏ ଦଶ ଦିଶ କେବେ ନ ଦିଶେ ପ୍ରକାଶ ଏଣୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ନିଶ୍ଚୟ ଗଲା ଅକାଳେ ପ୍ରଳୟ ହୋଇଲା ଭଏ କମ୍ପଇ ତିନି ପୁର ଆକାଶେ କମ୍ପେ ସୁରେଶ୍ୱର ଏ ଘୋର ଭୟଙ୍କର ଟାଣ ଭୋନାଥ ରଖ ଆମ୍ଭ ପ୍ରାଣ ତୁ ଧର୍ମ ଜ୍ଞାନୀ କର ସାର ଯେ ଧର୍ମ ଜନ ଉପକାର ଶ୍ରୀଶୁକ ବାଚ ବ୍ୟାକୁଳ ଦେଖି ତାହାଙ୍କର ଦୟା ବହିଲେ ଦେବହର ସେ ଦେବ ଦେବ ଭୂତପତି ବହିଲେ ଶୁଣ ଗୋ ପାର୍ବତୀ ଶିବ ବାଚ ଏ ଦେଖ ଭବାନୀ ପ୍ରଜାଙ୍କର ଦୁଃଖ ହୋଇଲା ଭୟଙ୍କର ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନୁ ଏ ଜାତ ଏଥୁ ରହିବା ମୋ ଉଚିତ ତା ଜନ୍ମ ଧନ୍ୟ ଏ ସଂସାରେ ଯେ ରହେ ପର ଉପକାରେ ଏ ସାଧୁ ଜନଙ୍କର ଏ ଗତି କେବେ ଧର୍ମ ନ ଛାଡ଼ନ୍ତି କ୍ଷଣ ଭଙ୍ଗୁର ଏ ଶରୀର ସୁଦୃଢ଼ ପର ଉପକାର ହେମନ୍ତେ ରୁଦ୍ରଙ୍କ ବଚନ ଅମ୍ବିକା ଶୁଣି ତୋ ସମନ ରୁଦ୍ର ଚରଣ କରେ ଧରି ମଧୁରେ କହନ୍ତି ଗୌରୀ ଦେବବାଚ ଭୋନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର ଦେବଙ୍କ ବୋଲ ତୁମ୍ଭେ କର ଏ ଘୋର ବିଷ କର ଗ୍ରାସ ଏହି ସଂସାରେ ଥିବ ଯଶ ଧର୍ମ କରନ୍ତି ଯେତେ ନର ତାହାଙ୍କୁ ରଖେ ଚକ୍ରଧର ହେମନ୍ତେ ଗୌରୀ ବଚନେ ରୁଦ୍ର ଉଠିଲେ ତୋ ସମନେ କ୍ଷୀରାବ୍ଧି ତଟେ ବିଜେ କରି କର ଅଞ୍ଜଳି ଜଳେ ଭରି ଉତ୍କଟ ଘୋର ମହାବିଷ ଏକାଗ୍ରାସ କେ କଲେ ଗ୍ରାସ ରଖିଲେ ଅଖିଳ ଭୁବନ ଶୁଣ ଋକ୍ଷ ରାଜନ ଏ ଗଳେ ଦିଶିଲା ନୀଳ ପ୍ରଭା ଆନନ୍ଦ ମନ ସୁର ଦେବା ଯେ ପର ଦୁଃଖେ ଦୁଃଖ ସହି ତାହାକୁ ପର ଆତ୍ମା କହି କରନ୍ତି ପର ଉପକାର ଧନ୍ୟ ଜୀବନ ତାହାଙ୍କର ହେମନ୍ତ ରୁଦ୍ର କର୍ମ ଦେଖି ସଂସାର ଜନ ହେଲେ ସୁଖୀ ବ୍ରହ୍ମା ଗୋବିନ୍ଦ ଦେବ ମେଳେ ନମିଲେ ରୁଦ୍ର ପାଦ ତଳେ ରୁଦ୍ର ପିବନ୍ତେ ଘୋର ବିଷ ପାଣିରେ ପଡ଼େ ଅବଶେଷ ଏ ବୃଷ୍ଟିକ ବୃନ୍ଦ ସର୍ପଗଣ ଭଖିଲେ ଶେଷ ବିଷ କଣ ବହିଲେ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ବିଷ ଭଖିଲେ ଉମାକାନ୍ତ ଏ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ଶୁଣି ପବିତ୍ର ହୁଅ ଜନ ସୁସାଧୁ ଜନକର ହିତେ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତେ
ভাষা প্রবন্ধ গীত নাদে সুজনে শুণ প্রমাদে। ইতি শ্রীমদ্ভাগবতে মহাপুরাণে পারমহংস্যাম সহিতাম ভয়াসিক্যাম অষ্টম স্কন্ধে বিষ্ণু বিজয়ে রুদ্র গরল ভক্ষণে নাম সপ্তমোऽধ্যায়। बोलानंदे कवार हरि हरि बोल।